आके हमारा यूट्यूब चैनल में सीजी मूवी लवर। आपके स्वागत है। और हमन आज आपके सामने एक ऐसे शख्सियत के सामने बैठे हैं, जे नाम के मोहताज नहीं ना, पहचान के मोहताज नहीं। आप जानता हो, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन सर, जेकर लिए मैं थोड़ा सा कविता बोले के बाद में बाकी बात शुरुआत करना चाहूँ। सर के लिए मैं एक कविता बोलता हूँ, अब सुनो कि जेकर कला से छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के महकत हे वन उपवन, जेकर कला से छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री के महकत हे वन उपवन, जेन कलाकारी बर समर्पित करत हे अपन जीवन। सर, जेन कलाकारी बर समर्पित करत हे अपन जीवन, जेकर नवा नवा फिलिम आवत हे दन दनादन वन बाय वन। ध्यान चाहूँ, जेकर नवा नवा फिलिम दन दनादन आवत हे वन बाय वन, ऐसे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार सर मन, हमर सर के स्वागत है हमर यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ मूवी लवर में। सर, नमस्कार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सीजी मूवी लवर यूट्यूब चैनल, आप मन मोर यहाँ पर कुछ सवाल पूछे बर, बहुत बहुत धन्यवाद। चलो शुरू करते हैं। संगवारी, हम सर मन सर से बात करे शुरुआत करत हन, त हम पहली क्वेश्चन यही पूछबो कि सर, आप मतलब विशेष मतलब प्रॉपर कहाँ से हो, ओकर बाद में जैसे आपकी पढ़ाई लिखाई कहाँ तक मतलब स्टार्ट होइस हे, कैसे स्टार्ट होइस हे? मैं राजनांदगांव से हूँ, प्रॉपर राजनांदगांव से हूँ और मोर पढ़ाई लिखाई सब कुछ राजनांदगांव के सरकारी स्कूल में होइस हे। प्राइमरी भी सरकारी में, मिडिल भी सरकारी में, जो भी है 12वीं, 11वीं, 12वीं, कॉलेज, सब कुछ सरकारी में। तो मैं मिडिल क्लास सरकारी लड़का हूँ। धन्यवाद। ये देखो, मैं अपन दायरे में आपसे बातचीत करबो, आपसे विचार विमर्श करबो, ये तो मैं अपन दोस्त मन ला बोले कि जो जो अपन सर से कुछ क्वेश्चन पूछना चाहता हो, जानकारी लेना चाहता हो, तो पूछ सकते थे। तो हमारे भाई मन बहुत सारा क्वेश्चन करे, तो भाई अपन भी बहुत ज़्यादा क्वेश्चन तो नहीं पूछ पाबो, सर के पास बहुत कीमती समय देते, बहुत हमारा टाइम दे के लिए हम धन्यवाद करते हैं सर ला। फिर भी कुछ कुछ जो भाई मन के क्वेश्चन पूछबो। तो जैसे नाम मेरी मोर सामने में जितेंद्र कुमार कौंसल, वो आपसे सर से क्वेश्चन करे कि पहले आप स्कूल जमाना से कलाकारी करत हो, कुछ स्कूल जमाना में अपन लइकन से करते हो, वैसे करत हो कि मतलब बीच से प्रेरणा मिली से कहीं से, ये पूछना चाहता हूँ। हाँ, देखो, हीरो तो मोला शुरू से ही बनना रहिस, कला के प्रति मोर रुझान शुरू से रहिस, लेकिन वो होथे ना, छोटे से गांव, छोटे शहर में एक मिडिल क्लास लड़का सपना देख सकते हैं, मतलब ऐसे एक रहिथे कि जब तक क्यों नहीं जाए, लेकिन बस मैं थोड़ा सा जिद्दी रहे हूँ, मोला जो करना रहिस वो करना रहिस। मैं साइकिल भी चलाऊँ तो हीरो जैसे, मैं चलूँ भी तो हीरो जैसे, भले ही पुराना कपड़ा पहनूँ लेकिन पहनूँ भी तो हीरो जैसे। वो एटीट्यूड मोर शुरू से मोर अंदर रहिस हे, मोला बस मौका नहीं मिलत रहिस। जे दिन मोला मौका मिलिस, वो मैं मौका ला भुना लेंव, वो मौका रहिस, और आज आप मन देखत हो, मैं आप मन के अतेक प्यार पावत हूँ हर जगह, फेसबुक हो, सोशल मीडिया हो, सिनेमा घर हो, हर जगह प्यार पावत हूँ। तो बस ये एक जिद रहिस हे और कुछ नहीं, जिद से मैं यहाँ तक आया हूँ। एक हमारे दीपक दुबे भाई है, वो पूछत हे कि आप कते संघर्ष करे पड़िस हे, मतलब आपके शुरुआती दौर में? संघर्ष तो मोला का कोई ला भी, एक्चुअल में का है कि ब्रेक मिलना आसान है, फिल्म में ब्रेक मिलना बहुत आसान है। हो जाथे आपके जान पहचान रहिथे या कभी का से आप टकरा जाते हो, तो ऐसे होथे ही कभी आप ला देख के, आपके कद काठी देख के ब्रेक तो मिल जाथे, लेकिन वो ब्रेक, वो हिट होना और ओकर बाद के वो सफर होथे, मेन संघर्ष मोर हिसाब से वो है। जैसे कि आप मन जानते हो, मोर बीए फर्स्ट ईयर फिल्म बहुत अच्छा फिल्म रहिस और बहुत हिट होइस, मतलब हर जबान पे ओकर नाम है। लेकिन एक्चुअल में सच बताऊं तो वो फिल्म के बाद मोला 1.5 साल तक के मोला काम नहीं मिलिस। काम मिलना तो दूर के बात है, मैं ट्रायल भी करे हूँ तो मोला 1.5 साल तक के कोई फोन भी नहीं आइस। जबकि वो फिल्म आप मन जानते हो कि अपन आप में एक इतिहास वो फिल्म है, मतलब मैं का बोलूँ मैं कि आश्चर्य रहिस कि इतना अच्छा फिल्म बनाए के बाद, इतना काम करे के बाद, सब कुछ अपन काम धाम छोड़ के मैं सिनेमा में घुस गए रहे हूँ। मोर पास कोई वापस लौटे के रास्ता नहीं रहिस, लेकिन ओकर बाद भी मोला 1.5 साल काम नहीं मिला। तो संघर्ष बहुत है सिनेमा लाइन में, और संघर्ष और दूसरा दो चीज़ बहुत ज़्यादा काम आते हैं। मैं हमेशा बोलता हूँ, टैलेंट और दूसरा नसीब। नसीब भी बहुत ज़रूरी है, काबर कि इंडस्ट्री छोटे है और कंपटीशन बहुत ज़्यादा है, तो बहुत नसीब भी बहुत मायने रखथे। तो मैं नसीब वाला रहे हूँ कि मोला जल्दी जल्दी प्रेम सुमन मिल गइस 1.5 साल के बाद में। फिर बस प्रेम सुमन मिलिस, ओकर बीए सेकेंड ईयर में आलू गंगा मोर जुड़जा, मोर सफर स्टार्ट हो गइस। लेकिन सच बोलूँ तो संघर्ष बहुत है। संघर्ष समाज से या दूसरा मन से हो चाहे मत हो, लेकिन संघर्ष अपन आप से बहुत ज़्यादा रहिथे। लोगन मन के ताना, लोगन मन के सवाल, फिल्म नहीं चले ओकर सवाल, या फिल्म नहीं मिले ओकर सवाल, आपके आसपास वाले मन ला आप पर बहुत नेगेटिविटी देथे। तो ये जो संघर्ष अपन आप से खुद है, तो वो सब पेशेंस रखे ला पड़थे। तो वो पेशेंस रखे हूँ, मैं कोशिश करे हूँ अपन आप ला वैसने के वैसने रखे हूँ। और बीए फर्स्ट ईयर के बाद में 1.5 साल तक के मैं कुछ और जॉब करत रहूँ। फिर भी एक दिमाग में अपन आप ला फिट रखना है, कम से कम फिजिकली तो फिट रखना है, फेस वेस ठीक ठाक रखना है, का पता कब कखरो कॉल आ जाए। तो ये संघर्ष दूसरा से समाज से रहे चाहे मत रहे, अपन आप से रहना चाहिए, और वो आज भी है। तो हमर राकेश सेन करके भाई हे भाई, वो पूछत हे कि आप छत्तीसगढ़ी में मतलब भूमिका जो है, ओला एक से बढ़कर एक जो से आप कर सकते हो, वो कैसे आपके अंदर मूवमेंट बनथे वो, कि एक कलाकार के अंदर मूवमेंट बनना ही, वही कलाकार है जेकर अंदर बहुत सारा मूवमेंट बनत हे, जेन क्षण में चेंज होथे, क्षण में रोवत हे, क्षण में हंसावत हे, क्षण में, तो वो सब मूवमेंट होथे, एला जानना चाहता हूँ सेन भाई। सेन भाई, जैसे कि आपके सवाल है कि वाकई में कलाकार तो वही है जो पल पल अपन भेष बदलते रहे, पल पल अपन एक्सप्रेशन बदलते रहे। पर मोर हिसाब से मैं जब भी कोई फिल्म साइन करता हूँ तो दो तीन चीज़ बहुत अच्छे से देखता हूँ, तो डायरेक्टर देखता हूँ, स्क्रिप्ट देखता हूँ, प्रोडक्शन हाउस देखता हूँ, ये दो तीन चीज़ देख कर ही काम करता हूँ। तो जब स्क्रिप्ट मोला मिलथे, मैं बहुत दिन पहले जिद करके स्क्रिप्ट मांगता हूँ, भले वो मन देना चाहे मत देना चाहे, लेकिन मैं जिद करके स्क्रिप्ट मांगता हूँ, वो स्क्रिप्ट ला बहुत ज़्यादा पढ़ता हूँ, ओला याद कर लेता हूँ, घर में प्रैक्टिस करता हूँ, घर में सब मिरर विरर लगा के रखे हूँ मैं, प्रैक्टिस करता हूँ, अपन आप से बात करता हूँ, अपन परिवार में स्क्रिप्ट सुनाता हूँ कि ठीक है कि नहीं ठीक है, चाहे ऐसे कर लो, ओला वैसे कर लो। तो ये सब मैं करता हूँ, मैं अपन आप पर काम करता हूँ। पहले सोच लेता हूँ लुक कैसे रखना है, जो लोगन ला पसंद है वैसे लुक रखूँ, वैसे बियर्ड रखूँ, कोशिश करता हूँ। बस और कुछ नहीं। बाकी देखो, एक्चुअल में एक्टर के अंदर ही रहिथे जो रहिथे। आप एक्टिंग सीख नहीं सको, आप सिर्फ ओला संवार सकते हो, ओला पॉलिश कर सकते हो। जब आप एक्टिंग सीख लो, ये पॉसिबल नहीं है। तो बस वो नेचुरल है, हो जाथे हैं। और बढ़िया बढ़िया रोल का, लगभग वैसे रोल करत हों, आप मन देखत हो वैसे पसंद आथे तो वैसे रोल करत हों। हाँ, आने वाला फिल्मों में, जैसे मोर आने वाला फिल्म में महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, ओमे एक कॉमेडी रोमांस है, हंस झन पगली फंस जाबे, ओमे एक बहुत ही क्यूट लड़का है, I love you, I love you too जो है वो, जैसे I love you करे हैं वैसे एक बोल सकते हैं मजाकिया लड़का के तौर पे। तो हाँ, ये दो तीन फिल्म अब जो आने वाला है, अब वो में आप मन ला चेंज ओवर दिखही मोर एक्ट में। अच्छा सर, I love you first के बाद I love you to कहानी, जैसे कि मुस्कान मैडम है ओमे, और अनिवृत्ति मैडम भी है, हाँ। तो कहानी मतलब कैसे रही, मतलब नहीं बता सकूँ, लेकिन कैसे रही? कहानी एकदम फ्रेश है, ऐसा कुछ नहीं है कि वो ओकर से जुड़े हुए कोई चीज़ नहीं, एकदम फ्रेश है, एकदम फ्रेश कपल, फ्रेश माता पिता, सब कुछ फ्रेश है। तो स्टोरी कोई जरूरी नहीं कि I love you नाम रखे तो I love you to भी ओकर से आगे बढ़ा, कोई जरूरी नहीं है। नहीं, जैसे ही, जैसे अगला जो पिक्चर बनथे ना, अपन ये सोचथन एकर बाद स्टेप, जैसे मैं अपन पर्सनल सोचथन, बीए फर्स्ट ईयर के बाद बीए सेकेंड ईयर भी है, ओकर स्टेप के बाद बनी का? हाँ, वही मोर फिल्म की वही खासियत है कि वो नहीं बने, हमेशा एक नवा स्टोरी होथे। काबर कि हम जब वही से शुरुआत करना चाहबो तो ओला, वो स्टोरी ला बनाने में तो समय बहुत लग जाही, और दूसरा कि हो सकथे वो स्टोरी उतना स्ट्रांग ना बने, इसलिए वो रिस्क अभी नहीं लेना। ये दौरान हमारे एक जीके भट्ट, हमारे जीके भट्ट भाई है, जेन पूछत हे कि अभी सतीश जैन के जो फिल्म आने वाले थे, और जीके भट्ट, और मतलब कौन कौन से नवा आपके फिल्म आने वाले थे, लोग को जानकारी दें। हाँ, जीके भट्ट भाई, अभी मोर हंस झन पगली फंस जाबे जो है वो जून को आने वाला है, 14 जून को। लेकिन ओकर पहले एक और फिल्म आथे, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, वो आथे फिल्म 26 अप्रैल को। 26 अप्रैल को महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, 14 जून को हंस झन पगली फंस जाबे, और ओकर बाद आथे I love you to, वो आथे मोर ख्याल से अगस्त के स्टार्ट में या फिर जुलाई के लास्ट में, अभी ओकर डेट डिसाइड नहीं हुआ है। तो लगातार तीन फिल्म आई, 3, 4, 5 महीना भी यही सब फिल्म चलते रही। तो आप मन जतका सवाल पूछइया हो, आप पूरा अपन परिवार लेकर के जरूर जाओ। छत्तीसगढ़ी फिल्म एक से एक फिल्म बनत है और आपके भाई के फिल्म आथे तो आप मन जाकर के जरूर मजा लो। ये हमारे काजल के साथ महान है, ये आप लोग बोलत हे कि मतलब बहुत हैंडसम हो, मतलब अच्छा टैलेंटेड हो बोलत हे, तो एकर लिए आप विदाई की कुछ। Thank you, thank you काजल जी, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन के प्यार ही, आप हीरो के प्यार है, आप लड़की लड़का, आप जो मोर मैक्सिमम जो मोर फ्रेंड्स है, मैं फैन नहीं बोलों आप मन ला, मैं अपन लाइव में, फेसबुक लाइव में बोलों, तो मोर फैन नहीं है, मोर फ्रेंड्स है, काबर कि आप सब जन छत्तीसगढ़िया हो, तो हर छत्तीसगढ़िया मोर दोस्त है, मोर संगवारी है। तो बहुत बहुत धन्यवाद काजल जी, आप मन मोला अतिक प्यार देथो। तो आप सब जन ला धन्यवाद जो आप मन मोर फेसबुक में बोलो या फिर भाई मन के फेसबुक में या फिर कहीं भी सोशल मीडिया पे आप मन ये सब जो तारीफ के लिखो, ये सब हमर मन बर एप्रिसिएशन है, हमला अउ अच्छा काम करे में ये सहायता देथे। तो बहुत बहुत धन्यवाद काजल जी। एक ना भाई अच्छा क्वेश्चन करत हे, जैसे कि नहीं चला तुम्हारे इंडियन प्रीमियर लीग, तो पूछत हे कि हमारा फेवरेट आईपीएल टीम कौन सा है, पूछत हे। हाँ, मोर धोनी फेवरेट है। मैं जब भी समय मिलथे मोला तो मैं बिल्कुल मैच देखता हूँ। अभी जैसे मैं फिलहाल मोर छुट्टी के दिन चलत है, अभी मोर 1.5 महीना मैं फिल्म नहीं करत हूँ, काबर कि अभी बहुत ज़्यादा तो अभी कोई फिल्म नहीं करत हूँ मैं। तो अभी मैं एकदम बिल्कुल स्टार स्पोर्ट डलवा उलवा के मस्त अभी सिर्फ मैच देखत हूँ। तो मोर फेवरेट टीम चेन्नई है, मोर फेवरेट प्लेयर धोनी है। अच्छा, तो सर, ये जब छुट्टी के है और इन्हें बड़का क्वेश्चन आथे कि अपनी रफ एंड टफ से घूमे जाते हो, कहाँ कहाँ जाए के मतलब उसका भी कैसे आप लोग? मोला नेचुरल जगह बहुत पसंद है। मोला जैसे जहाँ पर नदी, झरना, समुद्र, ये सब पसंद है मोला। मोला वो राजस्थान वगैरह या फिर वो किला विला मोला उतना खास दिलचस्पी नहीं है। मोला नेचुरल जगह पसंद है और लकीली मोर वाइफ ला, मोर लइका मन ला भी वैसे पानी वानी पसंद है। तो मैक्सिमम हमन कोई समुद्र वगैरह या कोई नदी वदी या कोई आसपास 100-200 किलोमीटर में कोई जाना है झरना वरना, तो लगभग घूमते हैं सर, हर दो चार, 8-10 दिन में कहीं ना कहीं चले जाते हैं। तो सर, हमारे शीतल आर्य भाई हमारे क्वेश्चन करे हैं कि जैसे अभी छॉलीवुड में भी काम मिलते भी काम करते हीरो यहाँ के, तो जैसे मान लो बॉलीवुड में अगर ऑफर आपका मिलते तो कैसे करोगे? शीतल भाई, सबसे पहले धन्यवाद, आप मन मोला ये इस काबिल समझो, लेकिन सच बोलूँ तो मोला वहाँ जाए के शौक नहीं है। हाँ, लेकिन अगर वहाँ से कोई ऑफर है तो मैं काम कर लूँ, लेकिन वापस नहीं आ जाऊँगा। और मोला अपन छत्तीसगढ़ से बहुत प्यार है, मोला यहाँ इतना प्यार मिलता है कि मोला और कुछ चीज़ से ख्वाहिश नहीं है। तो मोला इतना शोहरत नहीं चाहिए कि मैं अपने, मतलब, जो मोर है, जो मोर करीबी, मोर संगवारी मन है, मोर छत्तीसगढ़िया मन है, ओखर मन से दूर चले जाऊँ। अगर मैं जाऊँ भी तो काम करके वापस आ जाऊँ। जैसे मैं साउथ की मूवी करे हूँ, शिवपुत्र करके, मैं ये ना शूट करे, बस शूट करे और शूट करके वापस आ गया। तो मोर को ऐसे खास दिलचस्पी नहीं है। हाँ, लेकिन अगर कोई मोला काम मिली तो मैं जरूर जाऊँ और काम करके वापस आ जाऊँ। अच्छा, शिवा पुत्र का मैं भी सुने, शिवा पुत्र बने करके, लेकिन क्या ओकर फोटो भी कोई वायरल नहीं करे, लेकिन हाँ, अभी वो एक्चुअल में तो कैसे, मतलब, वो कहानी का है? नहीं, वो फिल्म लगभग कंप्लीट है। मोर ख्याल 2019 में, यानी कुछ दिन पहले प्रोड्यूसर से बात हो रही, उसने बताया 2019 में लगभग रिलीज होने के चांस है। लेकिन मैं आप मन ला करेक्ट टाइम नहीं बोल पाऊँ, काबर कि वो एक दूसरा लैंग्वेज की फिल्म है, तो वो वहाँ के डिस्ट्रीब्यूशन, वहाँ के जो शर्त रहिथे, वहाँ के जो भी नीति नियम है, ओकर हिसाब से रिलीज होही, तो मैं बहुत ज़्यादा आप मन ला ओकर बारे में नहीं बता पाऊँ। पर हाँ, उम्मीद है कि 2019 में डेफिनेटली रिलीज हो जाए। तो बहुत जने क्वेश्चन पूछा था कि यूट्यूब के फुल मूवी, I love you full movie था, यूट्यूब में कब, मतलब, रिलीज कर दे? एकर मोर पास कोई एकदम परफेक्ट जवाब नहीं है, लेकिन चांस है एक साल में आ जाए। काबर कि ओकर पीछे बहुत बड़े कारण, मैं हमेशा फेसबुक पर लिख के ही बताता हूँ आप मन ला कि यूट्यूब में मूवी तब तक के नहीं आए जब तक कि सारे, मतलब, मैक्सिमम सिनेमा घर में लग नहीं जाए, जब तक कि हमारे यहाँ 30-35 मेला होथे, वो मेला में चल ना जाए, जब तक कि ओकर रिकवरी हो ना जाए। काबर कि हमारे यहाँ थिएटर है कम, तो हमन मेला, थिएटर, हर जगह मंडई, ये सब चीज़ से हमन रिकवरी करथन। तो जब वहाँ से जब रिकवरी हो जाथे, तब हमन ओला यूट्यूब में बेचथन या यूट्यूब में डालथन। ओकर पहले अगर हमन यूट्यूब में डाल देबो, तो आप मन थिएटर में देखो नहीं, आप मन मेला में काबर देखो जब फ्री में देखे ल मिली।